चितरंजन उराँव बआलदन मुड़मा पद्दन ती। ये मुड़मा पद्दा नू जब इस प्रकार के धार्मिक काम मनी तो समझरआ कि पूरा नम्है समाज नू इदी गही सुंदरता काली बहुत ही बढ़िया लग्गी। तो इन्ना जो इस ओन्टा विषय रई, आ विषय नू थोड़ा सा बआ बेद्दोन कि भाई, आयो टुअर ननोय, बाबा टुअर ननोय, लेकिन धर्म टुअर अमके नना। मतलब इदी गही बहुत कोहा नम्है अर्थ रई, बहुत कोहा चीज रई। बअनर कि आयो टुअर, मतलब जो जनम चिच्चा आ टुअर ननो चिओय, लेकिन बाबा टुअर ननके, लेकिन भाई बहन भी नन्ना रई, और ननके चिके, लेकिन धर्म टुअर अमके नना। एन्देरगे लास्ट नू नमा गे ई जिंदगी नू उज्जना और ओक्कना रई दिम, और अच्छाई और बुराई रई दिम, और हुरमी चीज मनते हुए इन्ना मला लेला, एंगा गे आयो बाबा और ख़ल्ल उखड़ी तमाम चीजन अम्बर की ई धरती नू बेचा गे बरचकादम, बढ़िया से बेचोम, बढ़िया से रओम और खुशी से रअर की उन्दुल एमा गे संसार ती, ई दुनिया ती बिदा मन्ना रई। तो एन इसन बरचका ओन्टा मयन जो इन्ना बिफे हिको, अदिगे स्कूल छुट्टी रई और छुट्टी रहते हुए भी बहुत सुंदर तरीका से अपन कत्थन तेंगा गे बरआ लगी। चलिए मइया। सब कोई को जय धर्म। जय धर्म। मेरा नाम सुनंदा उराँव है। हम अक्तूर स्कूल जाते हैं। आज मेरा स्कूल छुट्टी है, इसलिए हम पूजा करने आए हैं। और आप जब भी स्कूल जाते हैं, अगर छुट्टी होता होगा थर्सडे को, तो आप लोग भी स्कूल, मतलब, पूजा करने आइएगा। जय धर्म। तो मन में बहुत कुछ है, लेकिन बोल नहीं पा रहे। लेकिन आज हम लोग को अपने अपने बच्चों को, नम्है नम्है ख़द्दर रअनर, आ ख़द्दरिन एन्नेम अगुवाई ननर की कछनखरना सिखबअना रई। और अंदर नू लोग क्या कहेंगे, ये ओन्टा एलेचना रई, डर रई, इदिन ओथोरना की जरूरत रई। लोगों को तो जो कहना है कहते रहे, लेकिन हम आज आने वाले दिन के लिए एक लीडर बन के तैयार होंगे। एन्ने ख़द्दरिन छोटे छोटे तिम सिखबअना की जरूरत रई। होरमा ख़द्दरिन इन्ना ई मइया बरचा आ तंग्है स्कूल छुट्टी रई और छुट्टी रहने के बाद नू आद बरई और इन्ना हूँ बरचा और पूरा ख़द्दरिन संदेश चिआ लगी रई कि होरमा ख़द्दर बृहस्पतिवार लो बरा, अगर छुट्टी रई तो जरूर बरना की कोशिश नना और मल्ला तो नीम कम से कम इतवार उल्ला बरना की कोशिश नना, ताकि सुरुन तिम ही छोटेन तिम नम्है जिया नू धर्मेस की प्रति हुरमी काम नन्ते हुए धर्मेस मइय्याँ नाम जोड़रोत। तो इन्ने लेखम ई भजन नू रई कि आयो टुअर ननके, बाबा टुअर ननके, लेकिन धर्म टुअर अमके नना। तो धर्म हुरमिन ती कोहा रई। तो दगे ओन्टा भजन मनो। जय धर्म। आयो टुअर ननोय, धर्मे बाबा टुअर ननोय। आयो टुअर ननोय, धर्मे बाबा टुअर ननोय। भजन की द्वारा समाज की महत्तन और समाज की विशालता के बारे नू तेंगा लगी कि नम्है समाज चाहे एकअम भी समाज टूअर अमके नना। एन्देरगे धरम टूअर ननोय धर्मे तो एंग्है हुरमी चीज खतम मनो कालो। और समाज टूअर ननोय तो एन एन्देर हूँ नना पोल्लोन। इन्ना से ले नमा गे जितना भी कुँड़ुख़त रअदत आ धरम गड्डा नू बरआ और समाज गही महत्तन अख़आ और ईद महत्तन अख़ा के बाद नू नाम समझरआ, एरा समझरआ एन्देरगे मल लगदर। एन्देरगे नीम मल समझरआ लगदर कि नम्है धरम सरना धरम हिको और नाम सरना धरम मनु वाला नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता हिकदत, तो नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन का बम्बई ती बरओर बछाबआ गे, का दिल्ली ती बरओर बछाबआ गे, क्या ई मुड़मा पद्दन क्या बहरिन तर बछाबआ बरओर? तो इन्ना समझना की जरूरत रई, नम्है ख़ोंड़हा, जो नम्है पद्दन, नमा गेम ख़ोंड़हन और पद्दन बछाबआ गे बरना चाही, नम्है धर्मन बछाबओत, नम्है ख़ोंड़हन बछाबओत। बाकी हुरमी चीज गा अम्बर की काना वाला चीज हिके। इन्ना मला नेला, हुरमी चीज अम्बरअर की खतम मनो कालो, अड्डा, पल्ली, हुरमी चीज खतम मनो कालो। लेकिन ई बहुत बढ़िया जो धर्म रई और समाज रई, इदिन नाम बढ़िया से उइयोत, इदिन नमन, अगर नाम टूअर मंजकत केरकत होले बहुत ही ज्यादा नम्है जिंदगी नू दुख तकलीफ बरओ। तो इवंदम बअर की एन अपना कत्थन मुंजलदन। जय धर्मेस।